हव, कैसे माँ जी? हव काय? एक बात बता तो, ये प्लास्टिक सर्जरी करवाए में कतेक खर्चा आथे? तोला काय काम हे? का तोला भी प्लास्टिक सर्जरी करवाना हे का? हव, सोचत तो हूँ कि मैं भी प्लास्टिक सर्जरी करवाहूँ। हव, बने करवाइच ले। सुबह सुबह तोर मुंह देखते ही मोर पूरा दिन खराब हो जाथे। भाई के जितना पूछत हूँ उतना जवाब दे ना। कतेक खर्चा आथे? अरे, प्लास्टिक सर्जरी करवाए के पूरा 50-60 लाख से ऊपर लगही। अरे ददा रे, हाँ, 50-60 लाख। हाँ, त फ्री में होही? और अगर प्लास्टिक मैं अपन घर से लेके जाऊं तो? मैं कहाथों बहू, इतना भी कष्ट करे के का जरूरत हे? अरे बने रसोई घर में जा और प्लास्टिक रखे होबे न, जेला लेके जाए बर कहात हस, ओला गरमा, अपन मुंह पे चिपका ले। ए होइस ना बात, अच्छा आइडिया देस। भाई के मैं जाथों, खुद चिपका के देखहूं। पागल हे का?